ला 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 ला। कैसे कटे परदेस में दिनवा रतिया निदिया आवे हो। कैसे कटे परदेस में दिनवा रतिया निदिया आवे हो। देले सितम हमके पापी नौकरिया याद तोहार तड़े पावे हो। कैसे कटे परदेस में दिनवा रतिया निदिया आवे हो। याद आवे जब मीठी मीठी बोलिया हमरो करे जा कावे हो। रतिया निदिया आवे हो। प्रियतम देव अरविंद जब लिखो ताने पतिया अखिया में लोर भर आवे हो। रतिया निदिया आवे हो। कैसे कटे परदेस में दिनवा रतिया